हेलो गाइज जोहार। तो পরশু করে আনলো লিয়ে আমরা নিয়ে আমি পেঁয়াজ একর পোহা তো আজ ওটাকে দেখিলে কিছু আমরা রপিয়ে ভাতো গারেক লক লাগি আমরা কুড়মি গারেক লক তো এরকম আমরা কিসানি করিয়ে এখন তো আমরা নেহা দেখি পেঁয়াজ হাতে বাপের মধ্যে পেঁয়াজ এক পোহাটি কাটো হয় মায়ে হাতে রোপো হয় পানি দিয়ে আর আবার দেখাই দিয়ে কিশোর রোপন যায় हम उतना किसानी जानिए ना लेकिन देखी देखी के सीखे है तो सीखे सीखे है तो कि आजकल रोजगार तोजगार नहीं पावा हो इगला से बड़ा रोजगार कोनो न हो कि आगु लोके एगलाई तोरले आदे एरकम एटी लागे पोहा एटी के हम करी के कोनाटाई गाछी गाछी आदे एरकम करी के एरकम करी के दे दिया का है इति मोराई दलसी देखा कितना माफी है तो সবাই লাইক করবা ফলো করবা বেশ লাগতো ভিডিও তো আরো গাছি लेबे तो संपर्क हाँ फिर अरे प्याज पोहा लेबे तो संपर्क करबा मैसेज करबा हमर एथि नहीं कमेंट बॉक्स से नहीं तो डायरेक्ट डीएम करबा घर पहुंची गले एक्स्ट्रा पैसा लागतो পেঁয়াজ হলে বাদে পেঁয়াজটা আইলিয়ে খাটি আই যাবে না না পেঁয়াজ যেমন এটা ঘরে খাতির করে আমরা বেছি নাই আমার কুটুম ঘরে সবাই আমরা কুটুম ঘরে মাতো ঘরে তো রপত क्या है सबके जोहार लाइक करवा कमेंट करवा शेयर करवा।